जय जोहार संगी हो। एक घांव के बात हरे, भगवान के एक झन भक्त हा भोजन बनाए बर जंगल डहार ले लकड़ी लावत रथे। अतकेच मा ओकर नजर एक ठन कोलिहा ऊपर परथे। ओ कोलिहा हा एक ठन गोड़ ले खोरवा रथे अउ खोरात-खोरात जंगल ला नहकत रथे। भक्त हा कोलिहा ला देख के गुनथे कि ए कोलिहा हा अइसना बिपत्ति मा तको जिंदा कइसे हे। भक्त ला बड़ ताज्जुब होथे कि कोलिहा हा खोरवा होए के बाद बड़ टन्नक दिखत रथे। भक्त हा अइसने गुनतेच रथे, अतकेच मा चारों कोती भगदड़ असन होथे अउ जंगल के राजा बघवा हा भक्त डहार आवत रथे। भक्त हा बघवा ला देख के लकर-धकर एक ठन ऊंच पेड़ मा चघ जथे अउ उही पेड़ मा बइठ के खाल्हे डहार बघवा ला देखत रथे। बघवा हा एक ठन हिरन के शिकार करे रथे अउ ओला अपन मुंहू मा दबाए कोलिहा कोती आवत रथे। फेर बघवा हा कोलिहा ला हबके चमकाए नइ, बल्कि कोलिहा ला तको खाए बर थोरकिन मांस के लोंदा ला दे देथे। ए दृश्य हा बड़ अलकरहा रथे कि बघवा हा कोलिहा ला हबके बर छोड़ ओला अपन संघरा खवावत रथे। भक्त ला अपन आँखी मा विश्वास ही नइ होय, अउ एकरे सेती ओह दूसर दिन तको जंगल मा उहीच मेर आ जथे अउ पेड़ मा चघ के बघवा ला अगोरत रथे। आज तको वइसनेच होथे, बघवा हा अपन शिकार के थोरकन बांटा ला कोलिहा ला दे देथे। भक्त ला सब समझ आ जथे कि ए हा भगवान के होए के प्रमाण हरे। भक्त हा मने मन गुनथे कि ऊपर वाला हा जेला पैदा करे हे, ओकर रोटी के इंतजाम तको करे हे। आज ले मेंह तको ऊपर वाले के दया मा ही जीहूं। ओहा मोरो बर खाए के व्यवस्था जरूर करही। अइसने गुन के भक्त हा एक ठन शांत जगह म जाके पेड़ के खाल्हे म बइठ जथे। भक्त हा बिना खाए पिए पेड़ के खाल्हे म बइठे हे। पहिली दिन गुजर जथे, ओकर जगह कोनो नइ आवय। दूसर दिन कई झन मनखे मन ओती ले नहाकथे, फेर भक्त ऊपर काकरो नजर नइ जाय। भक्त हा बिना खाए पिए दिन ब दिन कमजोर होवत रथे। अइसनेच बड़ दिन बीत जथे। अब तो ओकर थोर बहुत बांचे ताकत तको खतम हो जथे। ओहा रेंगे तको नइ सके अउ मरे मनखे असन हो जाय रथे। अतकेच मा एक दिन एक झन साधु महात्मा हा ओती ले नहाकथे, तब भक्त ला देख के ओकर करा ओ साधु महात्मा हा पहुंच जथे अउ ओकर दशा ला देख एकर बारे मा पूछथे। भक्त हा अपन पूरा कहानी ला ओ साधु महात्मा ला सुनाथे अउ कथे, महाराज, अब आपे मन बतावव कि ऊपर वाला हा अतेक निर्दयी कइसे हो सकथे? का कोनो ला अइसना हालत में पहुंचाना पाप नइ हरे का? साधु महात्मा हा कथे, ते सही कहत हस, ए हा तो बिल्कुल पाप हरे। फेर ते हा भगवान के भक्त होके अतेक मूरख कइसे हो सकथस? भक्त ला समझ नइ आवय कि महात्मा हा ओला का कहत हे। एमा साधु महात्मा हा ओला समझाथे अउ कथे, ते हा ए चीज ला काबर नइ समझत हस कि भगवान हा तोला ओ बघवा असन बने बर पैदा करे हे, कोलिहा असन नइ। महात्मा के ए बात ला सुन के भक्त के आंखी खुल जथे अउ ओला अपन ऊपर बड़ पछतावा होथे। त संगी हो, ए कहानी इही शिक्षा देथे कि कई घांव हमर जिनगी मा अइसे होथे कि हमन जउन चीज ला जइसना समझना चाहिए, तेला छोड़ के ओला ओकर उल्टा समझ जथन। भगवान हा हम सबो झन के भीतर मा कुछु न कुछु अइसे शक्ति दे हे, जऊन हमन ला महान बना सकथे। जरूरत हे त मात्र अपन काबिलियत ला पहिचाने के। ए तो ओ भक्त के सौभाग्य रिहिस कि ओला ओकर गलती के एहसास कराए बर साधु महात्मा मिल गिस। फेर हमन ला तको बड़ चौकन्ना होना चाहिए कि हमन बघवा के जगह कोलिहा तो नी बनत हन। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।